अरे बाप रे मुंह हेने करे तो पहले अब आक नतिया तन में लड़बे ना करी लड़ो लिया के भीतर ठेला तारी सब बहरी धर देती सब त नहीं कमा करती खीस ने करता नहीं हां उफ आई भाई बाप रे बाप टोहर के मजे कुछ अलग हवे नहर में जो आली मन करे तो आली खा जो आली मन करे तो आली घूमा पहले मुड़ी खा लेते नहीं बाद पीस ले आ छूछे खा के आ खंघार के होने कांटे बिग जाए गोतरिया के घर क्यों आ देखबो ना करिए सब ओकरी बाद हाथ हाथ मैच के कदम खोइल है हम का जानत बिलार खोइल हो मम्मी रे का हाल करे बस मछड़िया ते खाली हे जे अहो दादी ए जे काहे बैठल बड़ू हो हे हाथ का झूठ लागल बा खात रहू का हो है किचन में के खात रहू कहत क्यों रुक चुप ए तू कर कुछ धइलू का कसरत आई रे दादा आई मुड़ी न खात रहू लेके आई हम पीछा कहां से आगो रे माने खात रहू बनेले बड़ू हमरा के थी बताओ ना पागल समझले बड़ू हमरा के हम ना खात रहू नहीं हो ई कहां से आगो हम पीछे का खात रहू बताओ ना एकदम से दलीदारे बड़ू मम्मी और जतने इज्जत करता सन के फुआ जेल बड़ तो मैंने इज्जत करी जाता मैंने उतने कपार पर चढ़ल जाता लू खाना रुका ना जाके मत नहीं सकत नहीं केहू अरे चुप चुप खाना बना के चोरवा दे बता तो हम का है रे चोरवावल बा के हमनी के जब बनेले तो बिलाई के डरे घर पे लिया के रखा जाला अच्छा बिलाई के डरे बड़ा का तो बिलार के डरे जतने मत अरे ले कहत नहीं नु खाली जे होते ते कहते के हमें फुआ जी आई बड़ी हां ये करे आई बड़ी तो लीडर लगा खाए देखा ना बुझत के दलीदार हड़ी रात देखा तो चाची देख लो ये का कहते ये हमनी समागल रहती तो हमनी गिना देले रहती जा बताई ना चोरा के खाए में ठीक लागेला फुआ सास हो के रवा लूरा सहूर नहीं के किसी जन प्रेम भाव से बात करो ई नहीं की जान बुढ़ा गइली बाकी ई नहीं की जान कि चोरी के धर मरिए में जाला इने हवा निकलले रहलियो तो कह देख लेने तो कहते नमक चिखला तो चिखलन त का देखा हमारे कनाते में लपेट ठीक बेटा नु मतलब रहो के एना नहीं खू बेटा हमने की जरूरत नहीं की जरा के बताई ना बियाह शादी वाले का कुछ लुकवा के रखिए देवेनी आई रहो तरीका ये बाटे नु लुकवा के रखिए देवे तोरा चिल्ला तुम सर तन के काहे चिल्ला चिल्लावे थारिया के छीनत को हतड़ के काट ले दाते रे हिमाई इन्होंने लिखा जी दाते काट ले बभी ये खाए के देते ने खुजा टाइम से पूछते ने खुजा आ त ले लियन त करे जा त लोग फटवा मार लाते चला दे बजनी के पीछे वाला लाते मत चला हमरा के जान पे दिला खूने खोल देला का दम से चाची अब का हुई हो अब का होई गाड़ी उठा दे ले का फेंक दी कर या का मुंह को फेंक दी अभी और पहले हम मतरिया के बताई पहले फेंकम ना आ हुए के निमन रहत त कहे कर कोया के घर में ढुके खा गई रहत ये रोज के फुआ जी के आदत बेटे रोज के कि जब आवी तब मछली मुर्गा चुरा करके खा रही उनकी पारी आई रही तो हेताना चीनी निकाल के ड्राम में से लेके चढ़ गई हैं ऐसा ही देख पिता के आ ये दादा काइन क्वेश्चन त एकदम एथी भइल बाटे हैं काहे रोवत ऐसे रे बाल बच्चा त औरी एकदम तंग तंग कर ला आइम न त दुन्नो के मारम एगो के ना मारम देखिए से तहनी के हां मोबाइल खाती एकदम बुझा तक जूझ धके लगा देले बजा घर में हैं भौजी का जी का करत हो कुछ ना ऐसी बैठर नहीं का करी आ काहे रोवत ऐसा जी का जाने तार पेटिन के त बुझा त के एकदम कनी के कुछ लौकते नहीं के मन कर गटैया धके दबा देही जब देखा तब है कइले रहता है जब देखा तब घर में दम धइले रहत अड़ी स अब देखो वो बेटा वाओ घिघियाई कि ना बन करतवन घरवा में आहो हैं कनी की फुआ कहां बिया का दनी फुआजी घरे में ना बनी देखी हम मछली बनत टुए बड़ी हथलू पुखिए तू लोग सब का छुपावे के बाटे का नहीं पूजा जाना पूछी जी हम मान ले के हथलू पुख तब दुआर थी चूल्हा ना गोर के बैठल जी हैं चूल्हा ना गोर के बैठबू त कह दिया छोटकी भौजी के अपन उठा के केनियो रख दिहन हां त करी बनावते रहले भी लगले कहत के गइनी त देखा देता मसाला भूजत रहल है त कहली के बना दिह बनाऊ ना खेती करी ह आ सब कोई के बुला के एक बैठा के खिया दी ह
भाई ओकरो तो जीव न हटुए। हां तब का बाना एने से ओने वो ने थी जब भोरे से उठती है त मैं बेचारी सब हारन बहारन मैं करती है, लेकिन कुछ कहीं जीव उची जी बढ़िया काम करती है एकदम सार सफियाना से। हां ई ना। बात बटुए ई बात बा लेकिन हर तो नहीं खे हर बिया चाहे कोनो हाँ। कामो धंधा करे में अनसात नहीं खे क देतिया। तब का ए भौजी तनी कहां बिया ने हम तनी ओकरा से पानी भरवावा त कल के खूब 2 बाल्टी नहाइम। तो मोटरा चालू कर लीही। लाइन कहां बा के मोटरवा चालू कली हो लाइन बा तनिको ये दादा का लाइट नहीं खे देखो त कैसे उड़त टुए या ये बैठ गइल हटे ना। नहाइया तू लोग का नहाइया जा कहां बा? अरे बड़ी बदमाश पैसा घुमा सा लहरे लुक लागी ना तब बताओ दिन तोनी के हम आहो हैं। आहो भौजी कनी की कहां बिया केने सुतल बिया के केने गइल बिया फुआ अजी तक आई कहिया जाई हो अमी ए कहिया जाई का कहीं मेहरानू से तो एकदम हम तंग आ गइल बनी फुआ से हैं। इनका बेटा पतो या कितना फोन करता हम कितना हाली कहनी का जी अपन घरे से फोन आवताटे तो आ जाए द जब बाद में जाइम जा तो नहीं खिया नहीं थी करतड़ी हैं। अरे जानबे कलु हे हरिया साफा बेहाया हिया कतनो करा के थुको गलबू बोल गलबू डाट गलबू लेकिन ओकर खाइल पियल ना छूटेला ई जान जा कहले के जाए त सन कहत सन त कहे द हमर जन बुझाई त करबे नु करम जन बुझाई त फूफा आई बियाहवा में छुटके तारा बियाहवा में जब अतना मार मरले रन के का कहे खातिर जान चोरा के बेलगारामी 4 गो धइले रहे टुकली काहे रोती है वो डेरवा देला भैया बाबूजी के ठीक है ये तक हम काटा तने वैसे डराता ही ना ना हम एने ताकत रही निया के लूप मनी बैठ गेल काहे मरलो रोती हां मरले बनी अपने में दोनों बहिन लड़ाई कइले बड़ी स आओ भैया खाली बढ़ा चढ़ा तू काहे ओकरा के बन क के लगा रहा में फोन को के ना कोले चुप होकबे तबे निकालो चुप हो गइली या चुप होका लिया कहती है चुप होका तन तन से रोली जानते वो करके कने खैला मछरिया ना कि मौगी तरती त खा ले पहले तब हम खाई हुआ जी का हमन ए भैया हम जदा नि सूता आधा घंटा जान लो हां पहले खा ली ओकरा बाद सूत मन नहीं खे करत। अरे रहे दा जा अभी हो खा पिया जा हम बाद में खाई खा ले जो दौड़ के बिया भाई के बिया में दौड़ के काम कइले बनी त एथी ना ये भौजी थाक गइल बानी कुछ को थाक गइल बानी जो भौजी तेल लगावा ले भौजी ले लगावा तो जातन देखत तंती कहां बिया फुआ बा जन लू देखी ना त कुछ चोरा पचरा ली तब जी बाबू जी तब के दे बनैले राजबानू का राजबा भौजी गजब बात कर काहे पहले त बिया ना भइ रहे त ए भौजी बियाहवा कहिया करैबू हो भौजी अच्छा। अब त बियाह शादी हो गइले तो हो तो तार ने क्या आंख भौजी चढ़ल लागत टेर जगवारी होता का तो का करबू राती में नींदे नहीं खेलागत तो जागही के पड़ता नींद नहीं लागत। अच्छा देखब जी बबुआ जी कम में तो तू कम बाड़ू मतलब कम में जागब मैं तू कम बाड़ू काहे करी भैया पहले सुतत रहन बहर या जइला हमर बियाह भइल बनो त ना वो सुतत भीतर हम देख आई दादा हाय देखही आय। पागल लइका के पागल बनी ना। हां ओतरी बतिया ओतरी देखी त फुआ जी कहां गइल बनी देखत नु ओकरा के त लेकिन एकरा के खिया दे दे केकरा बुझी जी के एकरा खिया हां अच्छा दे तनी तो एको ऐसा ना त खाजी जानते बो कर बारे में ठीक बा देखते ओकरा के लिया के आवत नहीं ठीक बा जाई आयो दादा कहाँ धोइले बड़ी सा यही में न धोइले आयो दादा हे धोइले बाड़ी सा आए हम चारों ओरी खोजा तनी अरे बाप रे बाप लिया के गो पदन घर में चोरा देता ऐसा मुर्गा मछली घर में चोरावे खाती हो आए अपना मन इनके नहीं बुझात पहले करा के खाए द चोरा के रखो चाहे कुछ के रखो बताव बूढ़ पुरानी बाइन तनी बना के तनी एथु करती स बाप रे बाप खोइला बिना तो बुझाता कि एकदम लार टपकताटे आहा घर में लिया के रखले बरसा हम जानतन कि बनावत तरी स त चूल्हिया के रखले बनिया सा ये चूल्ह के रखत तरी स हो हां इहे त बा अरे बाप रे बाप कितना गरम बारे दादा आहा कितना मजा आता खाए में बाप रे बाप मछरी तो ऐसा हम देखें त जीप का पानी ना उड़केला ई तो बनले बनावल बाटे बना में कोनो कमी ना करी त खिया ही में तनी एबरा के ओबरा कर अरे बाप रे बाप कितना गरम बारी दादा जब खा ही पिए के बाटे ते में सोचे बेचारे के का बाटे अपन खा लेबे के बाटे एगो सिकल से के बन जेता मुर्गा मछली जितना घर में उतना निक लागला उतना
हम तो ई जाने नहीं कि भले तेरा हाली हो गए जा खेत में, लेकिन खाइल पिल मत छोड़ा, आदमी दोबारा ना जाई हो। हाँ अरे बाप रे बाप, देखो सब कोई घरवा में करा बिला गइल बा, लागत कि कोई घरवा में हमरा के लौकते नहीं खे। अब फुआ जी ने खाता नहीं यार ना धुन कइले बानी, ई नहीं खेनु कि हां चली घर घर में मछली शिकार बनल त के का करता तन के देखिए ताकि ई नहीं कि कैसन घरवा के लूरा लक्षण बाटे, कैसन एक फुनवा खानदानवा के पूरा दमिया भरल बाड़न घरवा में के। ऐसे कोई करेला हो दादा, हमरा ये नहीं के बुझाते। आ खा के बस पट्टा से कटोरी प्लेट धो के रख द, ई ना जानो के दी औरी आदमी तू को खायन पियन कि ना। भौजी ए भौजी, अरे तन उठा के धो द जामो तू मुंह आई में क्या बड़ाई कितना भी लगले भौजी बड़की करत है कि बड़ी फरहर आई बिया कनिया ना लो आई बिया कुकुर के दाग लो भौजी दिन दुपहर तक नींद नहीं खेला गत नींदिया में खेला करता दीदी, तबे तक दम धाना दौलत बच्चा बच्चा के रखले बानी कने की बना दिहलू बन गइल बाटे। खिस्सा कहानी और सुना में और बाऊ आत्मा ना लचिला बोले हमारा खिस बरता दीदी, खिस बरता हमारा, सोच नहीं रहुआ का तरह की बरता का के खिस बरता रहुआ बताई। फुआ जी आइल बानी आ देखो तनी नून ना पतियम तो हम बना के रख दली किचन घर में मछरी आ कटोरा में निकाल के आ खा तनी। बताई तो ई कह के बूची हां ये मैया जना के डर रहला तवने भइल जंगलू अभी लगले बड़की भौजी देख के कहत रहनी है के भौजी गोवा काने बिया हो भौजी छोटकी मछली बनावत है देखी ह कहीं लपक के खा मत ले खा लेलस ना रहुए बताई हमरा ये नहीं के बुझात। देखत रहिया कि ना बनावत नहीं करत नहीं धरत नहीं कन कि सब कोई खा ली तब खाई आ यहां के देखत नहीं के धीरे से गोड़ दबा के जाके कटोरी में निकाल के आ नीचे बैठ के खूब चूसत नहीं मुड़ा। अच्छा उहाँ के मुड़ा आइल ह खाए खातिर हे भगवान त नहीं हरम जादी बिया ना हमरा फुआ बिया त का करिया त नहीं ई दोगलिन बिया हो पता ना करा के लजावा भला डेरावा भला लेकिन ई मानी ना जनलू माने वाली का वाली के मनी है हमरा ये नहीं के बुझात। बताई ना मान नहीं के सकती चलो ना ढीला ले पर ठीक भइल खा गई जाए त मुड़ा में ना खोजेला हां खोजेला मुड़ा में खोजला जूठा के खाई जूठा हमरा नहीं के बुझात। रहुए बताई अरे ने आवा कल छुलिया ले जो कल छुलिया वो कहां लेके जाता री ओई जी के बाटे वो हे भाग तोरा का मारा में चलो नहीं बस ठंडा जीबू कने के जाए अब यस जन बाचा कुचल बात तवन उठा के बढ़िया ले रख कि वो चटवाई वो करा ले अब के जूठावा कोई खाई जूठावा बताई ना मुहा पर खइले बिया का बोल में मुहा बर के का खइले बिया ये आ जाता वाला इनर सब खात रम जा पियत रम जानू ते ऐसे तो वहां का मन और बढ़ल चल जाता थे तू लोग हुए बाबूजा तू लोग कम नहीं पूजा बतावा हो हम कने की चार तनी मुड़ा आदमी निमन से बुझाई लई त हम मुड़ा खाई त उहो नहीं खा बुझा त रुका बिया का फुआ का छोटा का बारा था अरे गोड़ा तनी काहे ने केने गोइले ने आव तनी गोड़ा दबा दे जा मछली खलवे न हाय त लागते बा तनी मेनू गोड़ा टाटा अरे बुआ ए बुआ चलू खा ले मन नहीं के कहतो खा ले तोरे हाथ मछली ले भाई कितना मेहनत ना खाई बे बीमार बानी गोड़ा एबे सुतर में हो जाए त मछड़ बा ओसने में अरे आई खाने हट रे हट उठ रे आही माई दे फूफा फोन करता हूं अरे माई रे माई का क्या घटू रे अरे का जाने रे छोटे थे कोना ना उठा में सही से किसी आलो हमारा पकड़ लो तो गल फोन अरे तई इनकर त ये काम बा भर दिन में तेरा हाली खाए बे ने हमारे बाबू तनी कौन में गोड़ा दबा दे गुड़ा मवी ना दबा दी नेहवाल तो भी तार दे आता मोटा बाबू कर तो बता के कर ले नेहवाल ले तो भी मवी दबा दी हम तू हूं दबा सकले तो दबा ना दे चल खाना खा ले तब नु दबा दे मन नहीं के खाना बड़ा मछली कर ले रहा से ले जानी हमारा नहीं के कारवाइन खाए के हमारा खस्सी खाए के मन करता हां तो खसी खाए के ना मन करी मछली का मुड़ा तो चूस गइलू के रे अब का 2 साली चूसियन लुका के जाके कार के खा गइली बक के का कहते रे अरे बुआ तू विश्वास कर सकता सुतल बनी ना कहले बनी मम्मी से खोजता बिया लाठी लेके खोजतिया पागल है का रे पागल नहीं चाचा जान दियो चाचियो तो खाली बड़ी अपन आंख से झूठ काट के मार को के आ निकाल के चोरा के खाताड़ी सही में और जो रे दुआरिया पर से अनार आवता
तो फुआ तोरा ना बुझेल बा तोरा तोरे खातिर नहीं रहे रे काहे चोरैला है रे पागल हवा अब ये लेके जात लेके ने कहा था कहत त नीमक चिखलता हमारे कनत लगाओ ठीक बानू ये तक ले ने गुल कानी मुर्गा मछली घरे खा ले पर रह ले आए हाँ तो सुनू ई बताओ खाना बना के ले जाके भीतर ढुका दिहल जाला हाँ कि बन गल तब जो गुड़ पुरने वगैरह के पहले दिहल जाला बन गल तो छोड़ दीजिए कि आके मुर्गा मछली या कुछ मुंह डाल लेबो एगो घर पेट खा ले का काम खाना थोड़ा नहीं करे मुड़िए रे कतन के अच्छा नहीं खेला उ खाना ना हटे ढेर कमाई सरसों पीस देलबे वही में ठीक हां तो मैं पीस देले तो मैं निकाल हूं आवतिया लगदा के साथ निकाल ही आवतिया तनी अंडा लेके भुजिया बना अंडा खाए। दो चसा मुंह नहीं की देखत इनका के 10 गो जो खा एती परोजन भइल बा ये जा कि बनी चल बोलिया सना खेती लिया जो चल बुलावती हमरा चल कढ़ावा चल अरे ना उठाबे तो चल जल्दी आ चल सा हम जाई वहाँ लोग के हाथे खाना खाए दूगो पीस दे दिए जा दोबारा पूछा ही के नहीं खे एक से बढ़िया अपने से लेके खाई अभी कहता नहीं ना खाई खुदे चिरौरी बिनती करिए सब हमारी बात से देखब के नन टप सतरी से बस लेके थरिया में मार ले पता ना का इनका हवा फुआ जी गोइल बनी आए आई थी तो खिया ना देले रहती खाना हो खा के जाके उन्हें ढरकर रह ये तो ना इहो एकदम मेहरानू न तंग तंग को धर देले बनी एकदम में अपना मन से बुझाते नहीं के कब सब इंतजार करते जा हैं कि खिया दी जाई तो नहीं खिया नहीं थी करते जीव नक नका के एकदम में धर बाबूजी का जी बुच्ची जी आइली फुआ जी ना आ खाई जा आइली का खाई बोला ना का खाई तू ही बतावा हम का खाई बोला तू ना तू कम नहीं खू कबे कहनी के भाजी तन जाके उठा के रख दहो त ना सुनाइले तारो का कच्ची कच्ची को सीख लेबा वे कहे के बटुए जब देखा तब अच्छा तारे का हो गईल आ फुआ खा गई कबार कही कि मुड़ा खा गई मछरी के हमनी के इंतजार करते कि बुढ़िया आया न त खा लियन फुआवा हैं वो तो मतलब अपना ही चाप ले ली आ कनेवा कहां रहली हो कन्यावा का करो बरियारी खा ले लिया त का करो कन्यावा सब कोई के एने से ओने हो जान लेकिन ई ना होई हन अरे सरे ना तो बाबूजी। भरल का ढीड़ तू का बोले ली रे तोर ना भरल ढीड़वा अभी मुड़वा चूस के ई बताई केहू रहुआ नीमक चिकन कर पेट भरेला रहुआ नीमक चिखतरा नहीं उतर आटा तनी जा नीचे उतर के बैठा बराबरी कर तारू तनी बड़ जेठ के काहे बड़ जेठ ना ओकरा आदमी गुनेला ना कि जे बढ़िया से रहेला हैं बुझात टुए कि आदमी का ढीढ़ ना ढीढ़ हम घटुए हैं ई बताई ना तनी अरे फुवा ये बराबर बोले 3 बजे वाली बस जाके जो भाग जो एजा काम नहीं खे तोर तू का करबी तू जिया जाके गरम बाबा के गरम करबी का रे ते ही कर गरम और ठंडा बुझाइल गरम ठंडा देखा तारू 3 बजे के बसों से भेजा तारू ई बताई चाची भैया जी भेजला कि ना अगर रखो ठीक करतनी चलो उठी हैं उठी जरा हटी ठीक करती है उठी ठीक करती है तारा से हिली तारा से अरे बखोरा ना तुरंते उठ जाई हां तू मार। नचला उठ जाई हन नचला बतिया बतारू जा तनिको एकरा लाज नहीं खे तनिको नहीं खे लाज बेहाया बेलज कहीं के इंसान के लाज लिहाज लगल हैवान के ना वहां रहल त मिलावत रहनी ले जाके त भुला गल बड़ू काई बतिया हैं कैसे मिलवाले बड़ रे हाय देखा तो नाम धरी नाम धरी ना नाम तो धा देम त तहन में मुड़ी कटावले हो जाई का के करा ई काहे खाती कहिया करनी हम छे छड़ा बनी की कह देई काजी बुझे हैं अरे वही तरह कह के झूठ सा छोपहाड़ा पढ़ावतिया बोलता नहीं रे गोविंदा बाबू आ बोलाइए कोई आही हो मैया ये ना मामा हमार भाई नु लगी उ रे खेलवाड़िया फुआवा ई बतावा जे भाई लागी तो सरसों के खेत में का करी भाई बहिन काजी हम ना चाहत रहनी तू खोलवली एकर कसम खाए कि तू लोग का विश्वास होखो कसम खा लिया आज के बाद नु हमारा का अपन मुंह से जवा मत कहिए ए फुआ जी सुनी ना जवन कहली तवन कहली लेकिन अब जवन रवा तो वैसा नहीं ना कहता नहीं मुंह में फेंक बोला गला अब का करी कंट्रोल ये मुंह खोल जाई ना लग गई ऐसे उठी सुना तानी जी
का हो है भगाई है के कहीं का हम भागा ये करा बुझाते नहीं के तो मैंने करा चुरा के खातिर जरूरी रहे हैं मिल इतना चुरा के खातिर जरूरी रहे हैं अच्छा एगो बात कह सर चल गली दादी और क्या ये जाए वाली बिया एकरा करे एकरा धो के गोड़वा भेज दो सो धरा गोड़ा देखे ईटवा का पर गिर मत जाओ दिल्ली का लाल किला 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 दिखावो एकरा तना क्यों ला तो गला कहीं के सब घोर के बना था मुर्गा मछली तो बन जाता था 2 पीस दिया था अच्छा दोहरावनी पूछे ली सतानी बता कि तोर बहनिया पूछेले कि तोर माई पूछेले कि तोर भौजाई पूछेले के पूछेला तो मैंने यही तो रहलुस खालुस नहीं जा ना हैं? हवा जन हवा बहता ना तो हवा पी के आ चुप पटुआ जली जाई चले ऐसे कैसे चल जाए चली रवा के विदाई करता नहीं चली चल अरे फूफा फोन करता गिरोच पहला बना गिरोच बना के कहले रहलु ना तो बात के खियावा तो चल बन हाथ गिरवा से ना बनावे वाला हमरा के। चलो हम लेके चलती हुई चल चल रे अरे कनेवा दे देगो लुगा फटा अथी करके चल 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 कुछ ना दे लुगा जाता नहीं बाकी देख लिया सर अब है जा हम आइम ना है जाके की तोरा के बोलावता रे ना के ये बोलावता अब खत्म खेला वाली जा आवा भैया देखो बस धरा के आवाज जा जल्दी बेगा पुआ निकाल के फेंक देनू फेंका बेका खुद ही जाती है मैंने